मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक अर एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी की पड़ी है, तो सब ने खा लिए। कद्दू। तेरे पे नाचणा आवे है? हैं? तेरे पे नाचणा आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मन्ने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जब माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। लड़का रेवाड़ी नौकरी करता है बसेरा प्रॉपर्टीज पे। शाम को घर आया, लेकिन जब शाम को लड़का घर आया तो उसकी घरवाली 450 वोल्टेज का करंट लेके, राशन पाणी लेके उसके ऊपर चढ़ रही है। देखो दोनों के सवाल जवाब और कुछ ना कुछ सीख मिलेगी। आइए किस प्रकार, चलिए भाई माइक ले। हेलो। अरे झंडू की मम्मी, ए पतासो, ए अनारो, अरे झंडू की मम्मी सुणे है के? कमाल कर दिया, तू सुणती कोन्या। हाँ कहिए, बोलिए, भौंकिए, क्यों चिल्ला रहे हो? अरे रुक, रुक, रुक। इतनी गर्मी में नौकरी करके आया हूँ, शाम का टाइम है, our new कह री बोलिए अर भौंकिए। कहिए। थका रहा हूँ, चल चाय बना के ला मेरे लिए। चाय? हाँ। और मैं? और? नहीं बनाती। बनानी पड़ेगी। ना, चाय बनाएगी तेरी माँ, देख वो बैठी धापली। मेरी माँ के सिर में दर्द हो रहा है। चाय बनवा इससे। मेरी माँ के लिए भी बना के ला कॉफी। नहीं बनाती। अरे झंडू। बोलो पापा जी। बेटे झंडू। बोलो मम्मी जी। आप इधर आओ। घोर, घोर कलयुग आ गया भाई, और देख लो, माँ 35 साल की, बेटा 55 का, तमाशा देख लो। 35 की नहीं। और? 25, 25। अच्छा, 25 है। यस। कोई बात नहीं मम्मी, जमा टूल गया। तेरा बेटा नादयन है, अपनी माँ की उम्र भूल गया। कोई बात नहीं झंडू। हाँ। अपने पापा से बोल दो, के? आज आपकी मम्मी का मूड अपसेट है। हाँ, पापा जी। हाँ। मेरी मम्मी का मूड अपसेट है, सपना में खो दो। हाँ। चा भी आपने बनानी पड़ेगी, मेरी माँ की सलवार सूट भी तू ए धो दो। बेटे झंडू। हाँ मम्मी जी। इधर आओ। आ गया। अपने पापा से बोलो, मुझे कोई बात नहीं करनी है आज। कोई बात नहीं करनी? ना। मम्मी, मैं पॉटी कर आऊं? मेरी बात सुन। हाँ। इस टाइम मेरा मूड बिल्कुल भी हंसने का नहीं है। अच्छा। मुझे बहुत ज्यादा गुस्सा आ रहा है। ठीक है। ये देख, ये जो तेरे बाप का, ये जो तेरा घर है ना, हाँ। ये जो इस तेरे बाप का इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार है, हाँ, तो इन सबसे मैं दुखी हो गई, परेशान हो गई। एक मिनट, एक मिनट। पापा जी। हाँ। मेरी मम्मी गुस्से में है। मैं मनाऊं, रुक जा। ए मना ले, मनावेगा, सपने में सोचा था, परसों मैं आली में को देखूं, मेरी माँ के पैर बोचे था। भागवान, न्यू बता। जी। मैं तन्ने इस बेवड़ के कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। हाँ। के दिक्कत होगी, तू इतनी गरम क्यां तै हो रही है? दिक्कत? अरे ये नू पूछ, दिक्कत क्या नहीं हुई? हाँ। ये जो तेरा परिवार है ना, जो तेरा इतना बड़ा कुणबा है, इन सबसे दुखी हो गई, परेशान हो गई। देख कैसे मेरी तरफ को देख के मत बुढ़िया। अच्छा, परेशान होगी, फिर क्या करेगी? अब इस घर का बंटवारा होगा, बंटवारा। झंडू, बंटवारा हो गया तो नाश हो जाएगा, कोई तेरा ब्याह भी नहीं करे। ब्याह की चिंता ना करे, अपना दिल बहला देगी। पापा बंटवारा ना होण दे, नहीं तो मेरी मम्मी है ना, कोई भुंडी मेरे खातर मोल मंगवा देगी। बेटे झंडू। हाँ। तू टेंशन मत कर। हाँ। अरे तेरे लिए बढ़िया पटाखे सी बहू लाऊंगी। हाँ, पटाखे सी बहू ल्यावेगी, जमा सेच दूंगा। पापा, लाख की ल्यावेगी, 6 महीने रख के 1.5 की मैं बेच दूंगा। ओए पागल, ऐसी बात नहीं करते। अच्छा। बात सुनो। हाँ। क्या चाहती है तू, बोल। अब मैं इस घर का बंटवारा चाहती हूँ। झंडू, तू बैठ ले पीछे। हाँ। मैं इसका बंटवारा कर दूं। तू इसका बंटवारा कर दे, जमा सता रहा था। पापा, तू ड्यूटी पे जा रहा, पाछे तो मेरा ताऊ भी घर आ रहा था। चंदगी राम ताऊ? चंदगी राम। हाँ, वो आए थे, छाय खातर आए थे वो तो। हाँ, छाय खातर नहीं, जमा टाल दी। मम्मी खातर वो लासी मांगा था, इतनी टीडी भी घाल दी। कोई बात नहीं, बैठ। लो बे, बजा के लो। आइए। ये बंटवारे की बात क्यों करी तने? क्यों? हाँ। मैं परेशान हो गई। बोलगी। बोलगी? हाँ। अरे बोलूंगी, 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 नहीं बोलूंगी। तेरे तो माइक भी कोई ना बोलता। लेकिन मैं बोलूंगी। सुनिए, क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 15 लाख रुपए दिए, 15 लाख रुपए। दहेज में? जी, और नू कह रहे, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए। बस सरदारो, 15 लाख हमने तो देखे कोनी, पर या कह ले का आई पीहर तै हिसाब ले लूं के? हाँ, ले ले। बता, 15 लाख का के करे हमने? 8 लाख की तो तने गाड़ी खरीदी, वो कौन सी थी? छोटी सी। कोई बात ना, 7 बच गए। 3 लाख की तेरी माँ ने इस बुढ़िया ने गहने बनवाए अपने लिए। 4 बच गए। 2 लाख की तने अपने भाई की कॉलेज की फीस भरी। 2 बच गए। 2 बचे, तने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। खत्म। सब खत्म। फिर इब म्हारा काम क्यूकर चाले है? मेरे पीहर ते। रहण दे, तेरे पीहर ते की चाले है? मेरे पीहर ते चाले। के चल रहा काम? ये तेरे लत्ते भी मेरे पीहर ते आए हैं। ये? हाँ। और यो टेंट? यो भी मेरे पीहर का। यो साउंड? मेरे पीहर का। मेरी माँ की टूम? पीहर की। मेरे बापू के लत्ते? पीहर के। और यो छोरा झंडू? पीहर का। हाँ! जुल्म हो रहा है लोगों, जमा सता रहा हूँ। मन्ने तो आज बेरा लाग गया रे, मैं तो गिर नहीं आ रहा हूँ। अरे, अरे नहीं, तू इसका अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ए बोलगी, तू पिटेगी। नू कह ठोकूंगी। मन्ने तो बेरा नी, जमा नाट रहा है। 8 लाख रुपये मेरी माँ ले आई थी, बेटे का कच्छा भी पाट रहा है। अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ मम्मी। बस ले। कहिए। न्यारी होके। हाँ। शब्द सुनना। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। सासू द्योर जिठाणी किस तै देवर कह के बोलेगी, अगर पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी, अगर पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी, अगर पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। ओ तू ही एक, अरे तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पाणी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पाणी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पाणी की ज्यूं खोवे से। तेरा कहने का मतलब है जो मेरे भाई कॉलेज में पढ़ते हैं ये, हाँ। मैं इनकी फीस भरता हूँ, इनकी पढ़ाई पे पैसा खर्च कर रहा हूँ, जी। तो पानी की तरह पैसा बहा रहा हूँ। बिल्कुल पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये मेरे भाई पढ़ के कोई पुलिस में लागेगा, हाँ। कोई फौज में लागेगा, अच्छा। कोई प्रॉपर्टी डीलर बनेगा, कोई नेता बनेगा। अच्छा। हाँ। देख, देख, कुछ ना बने, देख कैसे वीडियो बना रहा अपनी भाभी की। बना ले, बना ले। मेरी मानी जा, कौन मानू? मेरी मानी जा, कौन है? मेरी मानी जा। बात सारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। होए, होए, होए। हाँ, हाँ। इतना बड़ा कुणबा। जी। अरे फेर भी तू परेशान। हूँ परेशान। माँ और बाप, भाई, भाभी। अच्छा। देख मेरी ये छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? ये छोटी बड़ी सारी मेरी जीजी है। सारी आपकी जीजी है? हाँ। मुझे नहीं लगता। भाई, अगर मुझे भाई मानते हो, फिर हाथ खड़ा करके बताओ, सारी बताओ। देख, सारी माने हैं। और ये पीछे वाले? ये मेरे भाई है। ये आपके भाई हैं? ये तेरे जेठ लागे, इन्हें ना देखे, नजर लगा देंगे। ये सारे भाई है। अच्छा। हाँ। सारे भाई आपके? बिल्कुल। एक बात बताओ। हाँ। आपके माँ बाप ने और कुछ काम था कि बस यही काम था? अरे, इस बात की चिंता ना करे, अपना दिल बहलावे है। सारे मेरे दादा के कोनी, पड़ोसियां ने भी अपने बतावे है। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा प्यार गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर रखे तन्ने करी ना पिछाण है। वो जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे उतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में नहीं दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक, देख म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होते ही कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे हो जागी, के हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। ओए। ऐसा मारूंगी, बलम तोहे ऐसा मारूंगी। हो कहूँ दिने उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसा मारूंगी। ये भी कह रही है कि न्यू मार, या मारे ना मारे, पर मन्ने जचगी, तम जरूर मारो हो अपने धणी ने। सिखा लो। लेकिन रखे हो गया। यही बैठे धणी भी। दोनों। ठीक है, कदे रिकॉर्ड हो गया, रुक जा। अरे क्या हो गया ओ खागड़? क्या हो गया? अपना झोटा बाज रहा है। देखो भाई, सारे समझदार बैठे, केवल तीन लाइन कहूंगा, अगर घर में लड़ाई हो और तीन लाइन आपको पसंद आए तो ताली बजा देना, ताकि इसको समझ में आ जाए कि मैं सही बात कह रहा हूं। न्यारा होने तै क्या होगा? क्या? न्यारे होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। और ताली बजाने वाली बात ये है, जो आते ही घर में, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते ही घर में न्यारी न्यारी हो जा कोन्या असल लुगाई हो। गुरुजी, बंद करो, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। तेरा हक किसने मार लिया तेरा हक? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ? भाई रिंकू बोस और भाई रामकिशन जी, बसेरा प्रॉपर्टीज, 1100 मेरा, 1100 तेरा। अरे ये सारे तू ले ले, पर न्यारी ना कर। इनती मैं जाणू हूँ। हाँ। इनती मैं जाणू हूँ, जमा सेजते हैं। पाछे तो मेरी मम्मी गैल बेरा नी के बतलावे, मन्ने 5 रुपया की चॉकलेट दे के बाहर भेजते हैं। ना, ना, मेरा भाईचारा ऐसा कोन्या। अच्छा, फिर मेरा गलत फैमिली होगी। देख, बात सुन। जी। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। तो साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। साजे में ना बने झोपड़ी, न्यारे होते कोठी हो। न्यारी होती कोठी। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। तू तो मेरी माँ ने खा ली, वो के करा? अर के बोली, तेरे सर में दो दो चोटी हो। के करेगी चोटी? अगर चोटी की उम्र है तेरी? क्यों? दो बालकां की माँ होली। ओ। अर फेर के बोली, संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। मैं तन्ने जोहड़ में नुहाऊं, चाल। अच्छा। हाँ। जोहड़ में नुहावेगा? जोहड़ में कौन नुहाण देण लग गया जो मैं रेड़ जूंगा? अपने दरवाजे की कुंडी ए कोनी होगी। मम्मी तू नहा ले, मैं बारणा के बैठ जूंगा। अच्छा, तो सुन, मैं कहाँ नहाऊंगी? कहाँ? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। हेलो। मैं तो नहाऊंगी। हेलो, कुंडी लगा ले, रामकिशन देखे है। अच्छा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में, मैं तो रहूंगी बालम मियाँ भी न्यारे में। मैं तो रहूंगी बालम मियाँ भी न्यारे में। ओ, बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बालम मियाँ भी न्यारे में। मैं तो रहूंगी बालम मियाँ भी न्यारे में। झंडू, इधर आ। आ गया। छम्मा। जी। इसकी स्कूल ते इसकी मैडम ने शिकायत करी, आज फोन करा मेरे धोरे। अच्छा। ये पढ़ता कोन्या। अरे नहीं, मेरा बेटा बहुत पढ़ाई करता है। कुछ भी नहीं करता। स्कूल में फर्स्ट आता है हमेशा, फर्स्ट। यो फर्स्ट कोन्या आवे, यो पढ़ता ही कोन्या। पढ़े? ना। मेरे बेटे से कुछ भी पूछ के देख ले। पूछूं? पूछिए। एक और एक कितने हो? 11। अरे बावले, दो हो। 11 हुआ है। 11 भी होते हैं, दो भी होते हैं। अच्छा ठीक है, हिंदी आवे है? आवे है। बोल के दिखा हिंदी। यो के है? हिंदी बोली थी बेटा। गलती हो गई, जमा सता गया। हाँ। हाँ, थम हिंदी कहो थे, मैं मद्रास कानी लपड़ा गया। हिंदी बोलो, हिंदी। ना इस पे अंग्रेजी आती। अरे। हैं? क्या कहा? ना तेरे पे अंग्रेजी आती। मुझे अंग्रेजी आती है। आती है? हाँ। आती है। यस। हैं? अंग्रेजी आती है, यस। कितनी आती है? बस। ये सर, बस। बस। इस पे ना आवे कद्दू भी। कद्दू की बात ना करे, बेशक सता लिए, इतनी लंबी गियां पड़ी है, जो सब ने खा लिए। कद्दू। तेरे पे नाचणा आवे है? हैं? तेरे पे नाचणा आवे है? मैं नाच तो दूंगा, लेकिन तू तेरी माँ ने नाचने में हरा दे, मैं तन्ने मान जाऊंगा, तन्ने कलाकार बना दूंगा फिर। मैंने कलाकार की जरूरत कोनी, जमा नी ला री। बेटे की के औकात जो माँ बापू पे नहीं आ रही। कोई बात नहीं, आजा झंडू, आजा, दोनों नाचेंगे आप, आजा, आजा। आइए, हाँ। सुहाती ना, अपना बालक अपना बालम दूजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में रहवेगा तो नू ही झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख लिए तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। मैं तो पीहर जा री सूं, तू मूड पकड़ के रोवेगा। अच्छा। 250 बीघा, 250 बीघा, 250 बीघा एक लाऊं सारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। मैं तो रहूंगी बलमी बिनारे में। ओ, बोलगी। बोलूंगी। बोलगी। बोलगी, क्यों बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलमी अब न्यारे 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 में।